हमको भी खाने दो ना जी। मैं बरत बरल जमाथे एकदम। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हे भाई दूज और गोवर्धन पूजा के आप सब्बो झन ला गाड़ा गाड़ा शुभकामनाएं हे। तो खिचड़ी खवाए के तैयारी चलत हे, जो कि पूड़ी बड़ा, यहाँ पे प्याज पौलत काबर कि एकर बनही भजिया। ये देवता रोटी हे, नेवज कथे एला, है ना। यहाँ पे बड़ा तैयार हो गए हे और यहाँ पे पूड़ी मन बेला के रखा हे, मतलब मिला के, बेलाए नहीं। चलो तेल फूल चुपर के आथन संगवारी हो अपन मन। हमर गांव के, हमर पारा के सारे डॉन कथे एला, डॉन हे ना रे। आजा, एकर आ, एकर, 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 एकर। हाँ, चला गोलन के बता, गोलन, हाँ, गोलन, गोलन, गोलन बोलो ना, हाँ, गोलन, गोलन ना रे बिलई, हाँ, गोलन, ऐसे, हाँ, पूरा गोलन, गोलन, ऐसे, हाँ, चल गोलन पूरा, पूरा गोलन ना रे, हाँ, ऐसे, अबे पूरा गोलन ते। हाँ, गोंडुल भैया, आओ, आओ, अभी कांदे थोड़ी ना दिए अभी। ए, जूठा नहीं खा रहे अभी रे, जूठा नहीं खा बे। अरे वो गैया मन भी नहा के तैयार हे, मस्त धोआ के आज। आज नहाए ल मिलथे मतलब साल में एक बार। अरे खिचड़ी खाए के बाद पेरा कांदी खाई। अरे यहाँ पे खिचड़ी तैयार हो गए हे। तो हो जी ना भाई, कतक देर लगही? अभी तैयारी चलत हे। खिचड़ी के। खिचड़ी के तैयारी चलत संगवारी हो, हैं? नहीं हो है, अभी तो पूड़ी नहीं बने हमार। खिचड़ी, हैं? ठीक, वही बात करके तुम रात भर की पकवान बनात हो, अभी तक पूड़ी नहीं बने। तो रात भर थोड़ी ना पूड़ी बनात रबे गा, सुबह बनाबे। तो बन गई, तो ये पूड़ी बनाना हाँ, पूड़ी भर बनाना है, कहा तो गा। थोड़ा सा सब्जी डाल पापा। मेल तो ले ले बाप, मने मेल तो तो कटवा तुमन नहीं बनाए हो, काली रात कन के बनाना रहिसे। एक्स्ट्रा चार्ज है ये। टाइम बस गिरथे वो। तब तक बेले खिचड़ी बनाओ, आराम करो, खाओ पियो, पीसे रे। ए हे सलौनी। यहाँ पे बनते पकवान, जो कि सलौनी कथे कटवा ला। और ये ठेठरी। आजकल खुरमी बहुत कम बनथे ना, कोई खाए ल नहीं धरे कहिके। ऐसा बना तो मांस नहीं सीखे वो, हमर नानी कतना जबरदस्त ऐसा बनाए हमर नानी, हम जानते हर बार, मतलब, ऐसा तो बनाना चाहिए ना कभी। अइरसा बेचात रहिस दुरुग में रे, दुरुग में। तो तोर माँ कर तो घलो नहीं जी कुछ इसे पीछे कैसे बना? संगवारी हो, इतना भूखल रही हमर दाई ह, जल्दी पूजा करके। वहाँ हाथ चाहिए ना। ते भी खाबे बेटी, तोला दिस कि नहीं दिस रे? एक खजवाइल कथे भाई, खाबे कि नहीं कथे। उड़ान चल। अरे वो हमर घर बच गए पूड़ी के काम, तेकर बाद फिर खिचड़ी तैयार हो जाई, मतलब मेले लगही, अभी उल्टा सीधा नहीं करे। डान का बनही ओकर भजिया, डान भजिया बनन। ये का आएगा ये? पहली बार देखत हूँ मैं। अइरसा है? वाह, ये अइरसा रही। अरे वो दूसरा अइरसा है यार। कुछ भी बना देथे अइरसा पिरसा। अब चलो संगवारी हो, अपन मन चालू करथे ना पूड़ी के कार्य, जो कि यहाँ पे अपन मन चुक चुक डालबो ऐसे। दू दू ठो डालो, एक ठो डालो। दू दू ठो ना जी। और भजिया तैयार हो गई संगवारी। नहीं बरही, मैं बारहूँ, नहीं बरही। तो संगवारी हो, पूड़ी तैयार हो गए, अपन एक ठो बचे हे और अपन मन खिचड़ी तैयार करथन, अपन मन खिचड़ी बनाथन यहाँ पे बैठ के। चलो संगवारी हो, फाइनली अपन खिचड़ी तैयार हो गए। अब जाथन गोवर्धन के पूजा करथन अपन मन ह, तेकर बाद गैया मन ला खिचड़ी खवाबो। तो गोवर्धन भगवान यहाँ पे हे और रात कन गोवर्धन खुंदही, तहू ल देखहू आप मन ह। गोवर्धन के फिर टीका लगाबो घर घर जा जा के। तो गोवर्धन भगवान ला भोग लगा दिस। चलो संगवारी हो, पूजा संपन्न हो गया, अब खिचड़ी धर के जाथन अपन। तो संगवारी हो, फाइनली वो घड़ी आ चुके हे कि अभी हमन गरवा मन ला खिचड़ी खवाने वाले हन। तेकर सेती रज्जू भाई जो है सुबह से भूखन लांघन हेबे, तो अभी ओकरे तैयारी चलत हे। खिचड़ी खाबे, खजवा के देबे। खिचड़ी खाबे, हैं? खिचड़ी खाबे, खिचड़ी। तो यार, तोर सन खाहूँ तहन रे। धोवानी कार नते हैं, गुरु पर भरोसा नहीं है। चल, अच्छा से मुंह कान धो। अरे चेमन, कैमरामैन, आइए, आइए, दिखाइए हमारे बीच। खिचड़ी तैयार हो गया। अच्छा, अच्छा। देखो खिचड़ी ला, अउ पूरा गऊ मन ला, हमारे जो गाय गरू, मतलब पूरा खिलाना है। चलो, चलो। पकड़। छोटे छोटे मोला क्या हो, ला रे, चेमन, दिखा ला। ये क्या मन? अरे, कैसे ढीला आ गया? ये ले रे, तोलू। अरे, भूरी, ये दिया, ये दिया चांटाथे, भूरी। खा ला। अलग अलग, अलग अलग। आज के दिन जूठा नहीं, तोर बर देहन मोर बाप हड़ाहना ना रे। ये दे, ये दे, ये दे। बड़कन देहो तोला। दिखावत नहीं। हमको भी खाने दो ना जी। मैं बरत बरल जमाथे एकदम। दे। बेटी। दे रे तोलू, बोलू। अरे जिमी कांदा, जिमी कांदा। तुमन खाओ ना रे, प्रसाद। बड़ा। खाए जाथे बे प्रसाद के तौर पे। पूड़ी मार, पूड़ी। मोर डहन लान रे कैमरामैन। कमाई करी पूरा। जले बड़ा। हाँ। तो कना खा डर बे। तो देखो, पैसा मार देते हैं। तबे तो बराबर खत्म है। सब तो सफाया हो गया। खाथस कि नहीं रे? पूरा खाना है तोलू। बता तो, कोटना में भिड़ता ना, तो इसी हमें भिड़ब। कैसे? कोटना कला खा नहीं। इतनी दिखा, शकल दिखा पहली। नहीं खा सके मन। एकर तो पेट भर के तीजे लगत भी, शकल ला देख के भी चुचवा चुचवा खावत हे। तुमन चाटत भर रहा हो, तुमन है नहीं। ये मन नहीं खा सके, इकर मन के पलटी का। भूरी, खा सकबे नहीं। भूरी? ये भूरी? एकर मन नहीं है, ओतक मन नहीं लगत हे। मिठाई के नहीं मिठाई रे? वो काकरो ठिकाना नहीं पड़त, इकर तीनों झन के। एकर बर लागा, करिया। ये करिया वाला लागा, एकर बर ला। वो खाते छे, एकर। कम मिले रही, दे दुकान में। ऐसे कर। उल्टा पुल्टा दे दे ना, असल में तो मन। अउ दे, पूरल दे, पूरल दे ओला। अरे, ओकर मन बर। अरे, वहा दे ना, हे कर तोलू मन कर हे। जो बर्तन रहिस ना, बर्तन बड़े के हिसाब से बर्तन मन में सेटिंग रहिस। तो ज्यादा बड़े पेट वाला मन ला बड़े ल देना। बड़े ल देना। चल, कोई बात नहीं, अभी दे दे। खा ना, जीभ ला निकालत हस। ये वो एक और ट्रांसफर मारे लगी। वो खा ले। हो गए, हाथ रे सलाल लो। हाँ, चलो। हाँ, चलो। अबे तो हम मुड़ा थे, देख ना, विध, विध। हाँ, ओकर ला खा जा, भाई के ला खाओ, भाई के ला। तीनों झन ला ऐसे कर दे अब। चलो, अब खाओ तीनों झन लौट के। ऐसे, ऐसे भाई बंटवारा कथे रे ला। तो फटाका के तैयारी करो, अब फटाका फोड़ना है सब्बो झन ला। हैं? वाह, देना कथे, हमन ला मांगथे, हमन फटाका देबो यार। त तुंहर तिहार हे त हमर तिहार हे, बता। सबके तिहार हे नहीं, तो सब अपन अपन ले खर्चा करो। ये देखो। संगवारी हो, मांग लेथन, फिर अपन खाना पीना करना है। आज के दिन का है, हमर माँ के लोड बहुत बढ़ जाथे ना। हमर बाबा जी का है? हव जी, हो गे भोजन पानी। हैं? खा डरे प्रसाद। बताओ, कैसे नहीं आओ खिचड़ी के बेर? परघाय लगथे तुमन ला। इधर आओ, इधर आओ दोनों के दोनों। ये प्रसाद दूँ, इसको खा, खा गप ले लील। ऐसे, हाँ, ये ले। खाओ ला, लील गप ले। ऐसे, पूरा खा बढ़िया से। भात तो आए रे, दाल भात, कुंदरा साग, अब वो काकर जूठा है, बताओ तोला। बरा रोटी, पूरी रोटी। ओला तोलू भैया खाए रहिस ओला, तेला दे हो तोला। हाँ। तोलू भैया के जूठा हे वहाँ। ए, तोलू भोलू जूठा खाथे रे आज के दिन। फेंके नहीं, सो मन ला खवा हन, तेकर जूठा ला हमन ला हन, तुमन ला खाही कहिके। खाथो नहीं जूठा ला? तोलू भोलू जूठा खाता नहीं? हाँ, आज के दिन के खा जाथे। आज के दिन के का कथे, प्रसाद कथे ओला। समझे? उही ल खाए बर दुरिहा दुरिहा के आदमी मन आथे गाँव में, काय कमाए गे जाए रहिथे ते मन, समझे? हाँ, ओकरे कारण तोला बुला के हूँ, किड़िंग लाल मन ला भेज कहिके, अउ तुमन तो खर्राटा ले सुते रहो बढ़िया। आज के दिन सुते नहीं, जब तक गैया मन ला नहीं खवाए तब तक खाए नहीं आदमी ह। तो के परत खा रहे शायद खाना? के परत खा रहे? दू परत करत हस। का सब्जी बनथे जानथस ओ? का साग बने तुंहर घर? भजिया। अउ का सब्जी, सब्जी में बता। का बने हे सब्जी में? कढ़ी। ये रे, कढ़ी तभे मन बढ़ी कथे, लेकिन आज के दिन कुमड़ा कोचई बनथे। तो भात भी दे दे बीच में थोड़ा बहुत। ए टुरा मन ला दे प्लेट में, कटोरी में। ए रे किड़िंग लाल, कामे जरिस हे? काला फोड़त रहो ते मन जल गे। हाँ, तो कैसे करत रहो अगरबत्ती में? हाँ। ते कैसे जला डरे से? फटाका ल जल। हाँ, बने करे। अउ का बम लेवाबे? बम ले हे करत हस, फोड़न सकबे बम ला? एक ठो चुरचुटिया नहीं फोड़न सकत हस। तभे हाथ ला जरास नहीं हो दे। हाँ, तो वैसन काबर करे ता अगरबत्ती ला? जब फटाका सन जल देथे त तोर हाथ नहीं जली। तो चलो संगवारी हो, अभी खाथन अपन पूड़ी भात बरा और साथ में अपन कुमड़ा की सब्जी खाथन, फिर आप ला मिलथन। बढ़िया से खाओ दोनों भाई, ठीक है? बांट बर भी राज के एक ठो नो बड़ा देते मन ला। खाए पहले का कथो तुमन स्कूल में? का कथो? हाँ? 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 इस भोजन से, हाँ? जय अन्नपूर्णा माता की। बोर चिबोर के खा, हाँ, वैसे। ठीक है, कैसे खाथे? कैसे खाथे? ऐसे। घर जाहू? हाँ, तो बरा ल धर के जाओ तुमन अपन अपन, ठीक है? चलो, खाहू कि जाहू? हाँ, चलो तो फिर। चलो उठ। ते फटाका फोड़े के भी निकलहू, ठीक है तुमन? हाँ, ठीक। बचे नहीं फटाका? हाँ, लहसुन फटाका हो। बचे ना? हाँ, चलो, मोला दिखाहू आए शाम कन। हाँ। चलो संगवारी हो, खाना पीना हो गए और ये वीडियो ला भी एडिट करथों मैं हा, तेकर बाद फिर आगे के ला आप मन हा काली देखहू, है ना, काबर कि अभी तो प्रोग्राम होही शाम को, तो शाम कन लइका मन के डांस कंपटीशन है, तो मोला भी डांस जाए लगही संगवारी हो, तेकर वजह से एडिट अभी करहूँ। और आज के लिए इतना ही, काली नेक्स्ट वीडियो में मिलथन, कैसे अपन निकलबो गोवर्धन पूजा देखे बर, तेला आप मन काली के वीडियो में देखहू। बहुत सुग्घर होथे हमर गाँव के गोवर्धन पूजा हा। तो आगे आप मन देखत रहो डांस के वीडियो ला। मैं हा जो प्रोग्राम के वीडियो है ना, वो देवारी के बाद डालहूँ, मतलब जैसे देवारी के वीडियो मन आ जाही ना, ओकर बाद आप मन ला दिखाहूँ ओला, ठीक है। तो अभी फिलहाल मैं सभा समाप्ति करथों और मिलथन काली। अभी एडिट करथन और थोड़ा सा रेस्ट भी करे लगही, काबर रात भर जागरण है। तो ये वीडियो आप ला कैसे लगिस, बिल्कुल कमेंट करके बताहू, और चैनल में नए हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर दू, और नवा नवा वीडियो आने वाला है तो बने रहा, धमाकेदार धमाकेदार वीडियो आही अभी संगवारी हो, है ना। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय श्री राम।